चुनाव पे आज का समझी उतर रही चुनाव में। अरे तमाम विषयों पर हमने एक कविता होला ये समझिन वाला हम चाहते ये चाहते हैं। अरे समझिन तो समझिन कुछ दिन पहले हम ससुरारी गए रहने तो हमार 5-7 जानी सरहज अटी पट्टी के सरहज लोग सगरी जने जुट गए 5-7-10 जनी आ सब जनी कहते लो हमारा पर कविता लिखी, हमारा पर लिखी, हमारा पर लिखी। हम कहने भाई हम केकरा पर लिखते लिखते रात भर मर जाए। एक जनी बड़ी खूबसूरत रही कहानी चली तब लोगे में 4 लाइन लिख दी। तो नहीं हम सुनौनी कि बाड़ू मिलल सुतार से सरहज सुघर हमार, सुतार से बाड़ू मिलल सुतार से सरहज सुघर हमार आ चुरैलियो जासन लजा तोहरो रूप निहार, चुरैली आ तोहरो रूप निहार जगे कौवन में पानी, तोहरो रूप निहार जगे कौवन में पानी और करीखा पोती कहे सन हमहू बानी। आ कई कई हफ्ता पर मारेलू घर में झाड़ू हे देवी परछिन जगत में तू ही मारू। आ सरहज राखेलू सदा लत में ढील सहे आ लागत बात से मिली हमारा हुए दहेज, हमारा हुए दहेज जवन हम घर ले जाए आ तोहरा तरिया दिन भर खबर खबर खजुआ आ घर रह विभाग कुशीनगर गोरखपुर बरहज आ खजुआ तब भोर कबो न प्रभु सर। बाकी लोग छट गए लोग कहलू हमरे पर भी न लिखा दे, हम कहनी बहुत बढ़िया। तो समझिन वाली कविता के आदेश बाटे सुनल जाओ कि बहल रहल चुनावी बेयार आ वही में उठ गई समझिन हमार, बहल रहल चुनावी बेयार वही में उठ गई समझिन हमार आ समझी हमारी हो लेंगा लगावल उठत न रहली तो खोद के उठावल। कहले कि हमने समाज में बहुत अच्छा काम कैले बने तरह उठे के चाहिए और हमरो सराय लिए तो हम काहे के समझिन को बैठे के कही कि हमरा के सब लोग जाने ला जो कर आ थोड़े हम लगा देनी सो कर आ उठली तो संदना पिकअप पकड़ली आ नेता नेताइन के नकल उतरली आ सबका से बात करे मिश्री में घोर के आ मांगे लियो तब दुनू हाथ जोड़ के। असल में पहले वो हमारा से रहली लजा आ देखे तो भाग जा करे न बात आयो बतियावे लिखू मुस्कुरा के आ बोले ली रोटी में माखन लगा के आ कहेली हमसे न रौरा भुलाए आ हमारा निशानी पर मोहर लगाए। कहनी हम उनका से को के सलाम आ मनवे हमार बटे राउर गुलाम। अरे के तरह रौरा से हम भला कटे आ रौरा के छोड़े तो केकरा में सटे। अब पवनी वैसन समर्थन हमार आ तहिया से हो गई औरी जुझार आ समधिन देवी हई समधि जी देवा। कविता के भाव यही जैसा बदलता समाज के वो चित्र खड़ा करता कविता कि हमने के यहाँ चुनाव हो के गवाह हम लिखने की समधिन देवी हई समधि जी देवा करे लो जमी के समाज के सेवा आ यही से रहली है गावो तू गीत आ सब लोग हार जाई हम जाओ जीत। लेकिन जनली ना लोग जौना थाली में खाई वही का पेनी में छेदा बनाई। आ गिनती भइल तब जानल जवार भाई हो हार गई समझिन हमार। गिनती भइल तब जानल जवार भाई हो हार गई समझिन हमार। आ हमारा वो हारला के कारण बुझाइल लड़े के बेरा ना फेटा का साई। असल में नेक काम कैला से मिले ना वोट, वोट मिले ओके जे फूकेला नोट एवरा ही होता। वोट मिले ओके जे फूकेला नोट आ जनता का चाही शराब अंग्रेजी। जनता का चुनाव जब होता था देखिए ना कैसे दशा हो जाता एकदम ढकना लोग ले लेता जब कहा जाता हूँ कि जनता का चाही शराब अंग्रेजी चिखना में खोसी के गुदगर करेजी। जनता का चाही शराब अंग्रेजी चिखना में खोसी के गुदगर करेजी आ घूमहू के बेरा सपोर्टर लो जाला ओहू में कुछ लोग लोकल निराला। हमरा कविता लिखे के विशेष जरूरत यही है पढ़ो कि घूमहू के बेरा सपोर्टर लो जाला ओहू में कुछ लोग लोकल निराला आ साथे कहे वोट यहाँ के दे दी आ हटी के कहे लगी यहाँ के दी। हमारा समझिन के संगवा घूमल तो कहल कि वोट यहाँ के दियाई आ हट जाओ तो जब हट जा तो कहल कि यहाँ के की जाई देवे तो जरा से कहल पूछे
भाई हमें खामी का बा तो खामी बताओ तो लोग कि अरे यहाँ का खास है, एकदम अपन आदमी है, यहाँ का खास है, माल ताल ना दे अब पाछे के नेकी में सगरों कटा दे। बहुत नेकी कैले बनी, कोई हरी घटले पड़ले रुपया पैसा दिले बनी, कोई हरी ले जाके जैसे गोरखपुर दवा करवले बनी, वही में कटावा लगे है। यहाँ का खास है, माल ताल ना दे अब पाछे के नेकी में सगरों कटा दे। एको गो वोट आज बड़ा मूल्यवान बा, बिना नोट लहले न दहला के काम। अरे होत रहो यहाँ का साथे घुमाई, नेकी कैले बनी यहाँ का तो इहो के साथे नेकी हो को कि होत रहो यहाँ का साथे घुमाई। ध्यान रहो माल ताल जहाँ भेटाई, हमने के हिक भर जे ही पियाई, गोश भात खूब बनवा के खियाई, आ दक्षिणा में रुपया के गड्डी थमाई, ओटवा तो असली में तहवा दियाई। ऐसा अपन सिद्धांतिक विचार अवधु महान बाटे भारत हमार। धन्यवाद, नमस्कार।